ना हो डाला तनी अब तक सारा तनी अब बोले चल गोनी भैंसिया करू के चला है उन्हें की ना बुझा करी दी ही मान ए आदमी पूरा छल्ला तो करना बुझा के काई करो संग मत करिया के बनावे के ताई की ना करा अब के करा के हम का कहीं बड़ी दिन के दिन में हाला गुला का करे तो हम करे 5 बजे भोरे में से हैप्पी न्यू ईयर फोन पर का जाने के करा कह दे ओकरे एगो फोन आवता आ ओकरे एगो हिट ना त बा ये आदमी के हिट ना त बा देखो मम्मी आहो कौन ये पाऊ नहीं आवे के बेरा कहतवन का करे ए बेरा हां कहतवन की फोन के लिया के हां पुठी कहत ये घूमे के वो पागलाई रहले जब बुढ़िया ना बेच रहा तो साल भर के दिन में का करे छोड़ी आवतिया वो कहले बोला पकल के मैं हमरा दाततिया बोलती जा हैं अरे उ जान बुझ के कुहार न करेली आ वो छोटकी दुल्हन हां मम्मी घरे में रहबू वीडियो कॉल में भी त हैप्पी न्यू ईयर बतियावा बोला देखो मम्मी करे मत रहुरा पर खुश रह गोला तनी दीदी खुश रह आता मुना बढ़िया द जा मलाई ने पूरा पका देली तो तोरो उठ अपन टप पन देते हैं अब मौसी और माई और सब फोन कर देला ऐसन त मेरे खाली होपी न्यू ईयर कइले काम चल जाई हैप्पी न्यू ईयर मम्मी जी उहे दी हटी हम बना दे तनी आहो बड़की बड़ा की बोली लइकन के लिए अचार कुछ खा लसन के जाने कहना के एक बीता के बार ओदा पैसा दे तने के हित किन लेबा गिरिटिन के बात के जातनी दे छोटका सुतल बनन मांगाला के ओकरा के का कोना कोना के देवे पड़ीबा छोटका का घर में कहत है उ ना उ बोल बड़ा का गुटा उ तो सुतल बा त मरनी है कटले बा दांत से अरे ओठे कटा गेल गिरल मुंह के घरे जवन बनी तवन घर ही बनी संगतिया हम रोत तड़े तो हमरा काटी अब देखा नौटंकी कई का हो जाई 200 रुपया देते बारी ओकनी संगे बनाईती त माने हम समझावे करा की हमरा माथा मत करे करी एजा पिए पाए के नहीं थे पियत नहीं रे पियले रहना पर साले कि 2025 के एकदम एफी मार के धरे ना मार के धरनी कर जा हाला बुलाया जो हाला बुला कर जा। छोड़ जा अच्छा ई बता हमरा से ई माने छोड़ा ना मत दारू करो पिए वाला कौन है की हो अरे दारू पिए वाला ना हां ढेर तू थोड़े जाके रहे पैसा लेवा होने से नदिए पे जाती जा पान बनाईती जा खैती जा आया जीती जा माने तू पागलाई बड़ा कौन है आए साल भर के दिन में दारू पी के आइने में गिर जीवस गुमला जीवस के का करी अरे तो दारू तबे मिला हो त ई कहाँ तबे रे? ना दारू होई पियम जा आ कहाई कि नहीं थे ना साल तो होते हमें बोला बात बुझाता नु ना मत दिया ये सुनाई ना तो मम्मी जाने देख ले आ देख लेना ये बेरा पर दिन के परब में ना हमर गोड़ चुल्ले भी ना हमरा का पी और बोल दिया हां हो 4 बजे भोर में निकल कोना दादा हम सुता रही तो बोलती आए बात भैया जी आजो के दिन ना लड़ी ना तो जिंदगी भर लड़े लगो सजई से फोन नतिया कता सब खसी खोलिए ऊपर हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर भैया जी समाचार ठीक बा नु लागे नहीं चला अब दा थरिया धरावा तू कम नहीं खू धरावा थरिया आओ बासुर में छुआई लेला हो मम्मी जी हे जे ना का हो जाए भाई नतिया ई कुल गप्पन हना ना पर भैया जी के ना बड़ भाई लेखा मानी दे मम्मी जी ना ठीक है करेलू बड़ भाई लेकर राखी हो बांध दी हो दीदी ले का तेहू का राखी बनाबे साल भर के दिन में कुकुर हट नहीं कोई चाट कोई नहीं के रखल चाहत जा भाता बैठा जा कैसे तो बैठा दे कुछ नहीं तो भीतर पका जा देखो हमर जीजा बामन कि 12 बजे पूरे और ओतिए खरी ओकरा के कहल के हैप्पी न्यू ईयर बहिन के एगो हमार जिंदगी बा के बुझा देना का भैंस के लेवाणी में मन जाग होता आ तू चुप रह अब हर कुछ करे में कोनो अथी नहीं के निमन काम नहीं थे पी लिहन नु त अद बद क कहीं करे बरे भात छोड़ा दे हम पियत रे हां हम पियत रे हमारे भी नोट बारे अभी तो पी ले लोग बस सुंगी मुहावा का सुंगी मौका तक की नाम मौका था आ तो जाए रे तू हाला गुला मत कर हट बारिश दिन के परब ह आ तनी खा लियो पियन आदमी त माने काहे घर में ना रहे दे कौन छोटी मम्मी जी अभी ए भाई सुन त ई अच्छा तो बड़ी तो मम्मी जी रवा दुआरी पर जाई त अपन गाय भैंस देखे देख ले बेरा जान जानू के बेरा बढ़िया से हो जाई परब ते बा आजा सन करसन हाला गुला हम चलन करसन हां त हटो आदमी हम छान दे हां पहले आओ आदमी तेल छिड़क के कहीं दे पापा से काहे माई हमार लाइल भी हम छानो और सालों से कुहार कइले रह जाला तो साल भर बिगड़
काहे से ऐसे करली से हमरा बुझाइबे ना करेला। हमर ना सब कहो आए कि जड़ा के दिन बा आ हैप्पी न्यू ईयर आवत हमू रजाई ना कवारी में धके अपन मोरत के आ न्यू ईयर मनाई हमारा ना बुझालाई कुल कौन बिगड़ल बा सुन ना। हमारा से ना कहे भोर आई हम काले सोचले रही काले के तरीके करब आई जा कोन माई दे ग्रीटिंग देवे जातवा का। अरे केही के लिख देले हो तो ना तोहर के दे पागल हो सुन ना। तारा से निमन रहे जन कुआर में मर रहे कम से कम हमरा के तो शायरी सुनावत रहे 12 बजे रात के ना। हमरो रहे चूहा निकला दिल से नया साल मुबारक हो दिल से। उता हमरा के कहत रहे ना कि बंदर मजा लेता है पेड़ की डाल पर आ पुष्पा जी मजा लेती है छत की दीवार पर। ऐसा ऐसा मुसारी हमरा के लिख के डालत रहे जी कहत रहे तारे लेखा ना। का हम कहीं भर से कहतनी कि गाय गाध भी त खाई कहां से हैं। ई त पहले ही कुल उलट पलट हो गल बुए एकरा के नहीं के रखले के नहीं के नैहर में रखले के नहीं के कुंवार में लकी बिटिया पटाइले कोई दूध के ढोल कह दी कि बानी त बाका हम बानी त हम अपन कह दी ना मुंह से के नहीं खा रखले नहीं खबती अनिता से नहीं खबती ले हैं देखे रही तू देखे हम जो कहतनी त हम कहतनी तू सुना आ तारो हम जानते त हमरा दिल के धड़कने मेरा जान बढ़ा गई सुनू का याद करता का याद पड़ता माई के याद पड़ता जाओ तू निकाल जल्दी हम जाए भागी। बिख मत चढ़ाओ सब बतिया हुआ आदमी जान के पेट में लगा के बैठल बा। अरे तोरे हम का कही लाज नहीं खेला तू बाबा के कैसन बाड़ू हो हैप्पी न्यू ईयर त का कही हां तनी से मने बोल लेनी बतियल त का ओकरा के रख ले कोई तो रखेला ना। हां तो हमू तो गांव के टोलन के बेटवा के हाथ मार के कमाड़ी के पल्ला तो से बोलाई ना के देवर बाबू आई ना ठीक करे ये मेरा दुहरिए पे पहाड़ा त तनी तोरा पता हमरा विश्वास नहीं के हैप्पी न्यू ईयर मनाओ आ हम देखियो होली के तरी मनाएम त मना ये त हम फगुआ बढ़िया से मनाते देख लियो के तरी होली मनाएम ना घर में लइकन के बोला के रंग डलवाई जे बजासी ना तो तू कही हो अभी हमरा के तन बात से बत्ती जाती। हेलो के बोलता तू हवा ठीक बा हैप्पी न्यू ईयर। अरे तू काहे खाती हमारा पे फोन करता हो जाना तो हमार बियाह शादी हो गई हमारा घर के उहाँ के सुनी हन तो मार के हमरा के खदेड़ दी हन घरवा से नु तो तू रखब जा ना रखई के रही त बियाह शादी ना कइले रहत छोड़ देता दूसरा खातिर। हाँ हम अपना मर्द से बहुत प्यार करी ना जान जा उनका के बहुत मानी ना। हाँ ठीक बा रखो मैं तो वहाँ के बोले लगम कहे रख देले बतियाओ रख देले साल भर के दिन ह लभर के तोरा फोन आइले कुंवारे के तो रख कहे देले बतियाओ फोन कर देले रहनो को नंबर तो हम ब्लॉक कर देल में नया नंबर से फोन आई रहे तो उठा लेनी है जब नया सिम ह 1 महीना पहले के सिम ह आ तब ओकरा के नंबर दे देले कैसे नंबर ले लसु ए खाली गोई रहे नो दुआरी पर हमरा की ओकर काहे का बियाह करले रहो तो माई नंबर दे देले रहे साला लेके जिंदगी हमर नरक अना देलुसन तोहनी के माई बेटी मत छू हमरा के मत छू हट किनारे ए जी देख ले मानी कोई बतियावला आई आज साल भर के परब रहला तो सोचनी है कि जनवरी हो तब बतियाली हम मर गई रही अरे वैसे काम कम प्यार करी ना माने दू आदमी से एके से तू प्यार करबे ओकरा के अब हम भुला गेल बानी जी हैप्पी न्यू ईयर बोले खातिर फोन कर देले बुझ गई ते 76 रही साला एक साथ दू आदमी से जोन प्यार करती है वो कोनो मेहरारू ही रे ऐसे काहे बोलत है जी ठीक बा आज से गलती ना करम रो गोड़ पे गिरत है देखी सॉरी बोलत नहीं हमारा कोई सॉरी और ना बुझे हम देहात के आदमी हई साला हम कोई ठीक बा क्षमा कर दी हमरा के क्षमा ना करम तोरा के अब तोरा के क्षमा ना करम साला साल भर के दिन में सब कोई हंसता पर मेहरारू में रोइना काहे से कि आज रो देम नु तो सालों भर हमनी के रोए के पड़ी अब हमारे के जीवन बते रोई में कत ना तू स्पष्ट बताइबे तो हाय कि हमारे याद रही बियाह कइले साला 7-8 महीना मत रोइना आई रो एक एगो चीज देतन रवा खातिर एगो गिफ्ट रख ले बानी कि रवा कब एक तारीख आओ तो रवा के देही चली आई रो चली माफ कर दी हाय गिफ्ट कम रहे कि नया गिफ्ट देबे अरे जा दी सॉरी बोला तैनू चली आई मान जाई हमारा छुड़ा देती तोरा
चमाड़ा वही बोलत ही साला ए कन्या कन्या हाँ मम्मी एथी ए जा का करतौ जा इहे के बैठ कर रहते हैं कि चल बाजार करवा के लाई और मछरिया बनल सब सकरा खा ल जा बन गइल चल अरे चल का रे ओए अपने लोगों ए, ने बतियावती है अपने गाँव में फोन को के चालू हो गई थी नहीं मम्मी जी वो फोन कर देले नन रे गोड़ पे की तो तनी जे वो फोन कर देले रे अगर कैसे हम 1 महीना पहले सिम दे तो फोन कइला से करब आए कैसे देलो कह दी कि का करतौ सब कोनी के रे हैं का कर दो तो ना कर माई भागर कइले पसंद कोनी के एकर माई नंबर दे रहे की देले बिया हां नहीं की आहो तार बियाह शादी हो गइले आ तब तू ये कुल काम करतौ हैं मम्मी जी माफ कर दिए बारिश दिन के दिन में अपना घर में खुश रहेला अब तारा मैंने अब उमर धइल बा लभरा सभर ले बतिया पे यार ले मम्मी जी गलती हो गई माफ कर दी चली मछली में तनी खा हट तू मत हमारे कभी अरे न ते का एक कुदल बावे बतिया ले त का बोले जे ना बिया अब मन आगे ले ना बतियाई ते हुए करे ओरे बाड़ी चले आज बतिया लगा भाग जाओ तो बे लइका बिया मान लकरा ना बुझल त समझाओ प्रेम से आई लड़का बिया आई लड़का बिया रे एकर बिया शादी हो गई लड़का बिया रे अरे चल जा दे अब ना बतिया खते चल खासन खासन ना ते बतिया भाई कहती हम बतिया मत करसन घर में एगो हाउ होने दारू पी के डरामा कइले बा तू ने मेहरा ने झगड़ा का डरामा कर सकतू के तू चल त ना सन जो तू हमें आई न ता तो बैठ चली अब जाए गिरा जा जो पुल पे भाग दे मारे एगो गिफ्ट रख ले बिन चली दे तनी अब ना जाए गिफ्ट दिया मारे गई के वाह चला हमारे मान जाई हमर दिल कुमका के रोक देलो 3 साल हो के दिन में आज अब आई ना है अच्छा देख ई नतिया चलते न रोवे रुक चल बिन देखी ब्लॉक कर हम दी नहीं देखो चाह तो करे के देखी ब्लॉक कर दी हम ना बतिए रहुआ हमर मोबाइल ले ली हम ना सिम बतिए दोसर के हम तोरा के ठीक बा चली आई एगो चीज के तेरे वो क्या अब ना बतिवे ना। हमर क्रिया को राउर क्रिया अगर बतिवे तो मुझे हाथ रख हाँ बतिवे तो मुझ हाथ रख हाँ बतिवे तो मुझ बिनु हाँ तो ठीक है आई अब बतिलू तो तारे के छोड़ अब का बने रे बड़े मछली रोटी बढ़िया बनल बा मछली भात बनल बा बढ़िया बनल बा पुआ पूरी सब बनाई के भाई चल काढ़ चली आई पाए वाला रही हैप्पी न्यू ईयर खाए पीने में ना सेम टू यू ना कहलू बतावा हो सब दिन त मुंह फुला के हेने होने बैठा रही सन कोनो खाहू के ना शुद्ध पूछिए सन के हाँ खैबू के ना खैबू अरे साल भर के दिन हत अइहन हमरा के पौ लगी करे हम कैसे गोवा लगावत हई आ गोवा लग दिहन त का हम तर जाई माई के ऐसे घेर काहे के हम पतो ये मान जान करत सन हमरा काम नहीं के दूरिए दूरिए बना रह आवस नहीं ले तो चले के दलानी पर ना उजा रह हम ना अइहा सन देखला के बाद आइल सन के गोवा लगत तनी आवेली देखावे खातिर हमरा नहीं के जरूरत हम यही ले चले नहीं है जुकाम आए घर निश्चिंत रहम टेंशन नहीं के हमारा और ये तो रहला के आँखी के सामने इजने के और भी देख देख दाह बरेला कौन जरूरी बाबू नहीं के लगौला का मौसम भगवान बनौले रखस मम्मी जी को वही बस रहे द का गोवा लगे के बाबू का गोवा लगे के बा गोवा लगला से दूसरे हो जाई काहे हमेशा खिसिया ले बताई पर्व त्योहार के दिन रोवा खिसिया जरी ठीक लगेला का है और सब दिन ना पूछा ना और कमाओ में आज गोवा लग देबू त मने से का होखे के बगे कोना काम मरवा के ना पूछी ना बताई रोवे ना कोनो काम जब बहुत बतावे तो झगड़ा करे लगे खिसिया जरी हमेशा तो जाए द झगड़ाही आदमी के काहे के गोवा लगे घूमो रह दूरिए रह झगड़ाही में छुआहू के ना त पछाई पड़ेला तू झगड़ाही हो जेबी देखी आज के दिन कम से कम शांति से रही चली घरे खाना ना खाई खिसिया के भागम तो मने तू खा ले लो हम खा ले ले भाई हमरा खाए के दुख बा हमरा खाए के दुख नहीं के हो उतना बनौले भाई गांव घर में जनता नु गांव घर में खान तो लोग थू ना कर जी का थू करी सब लोग नहीं के जन के तू हमरा कतना करेलू माने एगो गलती हो जाला मान के रहे दा बेटा मत पर छुआ। जरूरी नहीं खे बेटा पर अरे रहे बराबर चली ना गलती सब कोई से होकर बताई यार लड़की अगर गलती है तो माफ ना करती हम मतलब आनका घर से मैंने तू दूध पियता के तह से गलती हो जाता ये हैं चली जाए और सब दिन त मुंह चमका के चलेलू बुझाया ता धरती पर गोड़े नहीं खे तामस में चलेलू सब गलती माफ करी ना आज के दिन कम से कम चली बताई सब कोई घर सब लोग ये 1 जनवरी मनावा तो सब लड़का रोता सब पिकनिक मनावे जाए खतरा रह वहीं बैठल तो रही जा मनाव तू चल जा हम ताके रोकले बानी
मैं ना पिकनिक मानो। बनाओ जा चाहे कुछ मनाओ जा सुनी ना हम खा ले लेबै त अब कोना पेट में खाई खा ले लेबै जा तनी से खाली मुंह जुठिया लो ना तो सब कोई खा ली तो ना खान तो वो बैठल हम खिसिया के कहतन कि हम ना खाम जले माई ना खाई हाँ, ठीक बा चल आवत है चलो जा चल आवत ना चल ली माता चल आवत है संगे काली आके जेबू एबे ढेर दहगत हो गेल बाबू ठीक बताई आई जल्दी के ना तो भेज दें फिर वहां से हमेशा खिसिया ले रहत है बाप रे बाप एबे आवत है हाथ धो के लिया जे के हमरा संगे चली और कहियो नहीं का बुझाला कि हम बढ़िया खाई के ना खाई उफर पड़ो होने आया जो तो के कहत उनके माई संगे खाई मेहरानी संगे खाई के माई संगे खाई मर्द मेहरानी खुश रहस न हमरा से कातोनी के जरूरत बारे हम मरियो जेती तो भले नी कर रहल हगे कुकुतले एकदम दूर हो जैती